मैं छत्तीसगढ़िया हूँ रे, मैं छत्तीसगढ़िया हूँ रे। अगर मैं जिला पंचायत सदस्य बन जाहूँ ना, तो मैं ह सबसे पहली तो अपन क्षेत्र क्रमांक 1 में, जिला पंचायत क्षेत्र में एक निशुल्क एम्बुलेंस के व्यवस्था करहूँ। चिन्हथस नहीं दाई एला? हाँ। हाँ? हाँ। त का सोचे हो ये बात? वोटिंग देबो। देहू? हाँ। अच्छा। मैं बिल्कुल बताना चाहूँ और डंके के चोट में बतात हूँ कि पूरा छत्तीसगढ़ में एकमात्र मैं ऐसे रहे हूँ सरपंच, जेन ह 91 झन लड़की मन ला, 9वीं क्लास जेमन पढ़े ल गिसे, ओला अपन पंचायत फंड से साइकिल बंटवाए रहे हूँ मैं। नमस्कार और जय जोहार आप सबो संगवारी मन ला। चुनाव के सरगर्मी तेज हो गए हे संगवारी हो, जैसे जैसे चुनाव के तारीख नजदीक आवत जात हे, प्रत्याशी मन ह जो है प्रचार प्रसार ला काफी तेज कर दे हे। तो मैं अभी खड़े हूँ बोरिया कला गांव में, जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 1 धरसीवा क्षेत्र के युवा प्रत्याशी मोर बीच में हवे और प्रचार प्रसार करत हे गांव में। जानथन आखिर इंखर मन के चुनाव के जो है रणनीति कैसे है, कैसे टाइप के प्रचार प्रसार करत हे और का कुछ उद्देश्य ला लेके मन ह जो है मैदान में अभी आए हुए हे। बातचीत करथन, हमर बीच में हवे संदीप यदु भैया ह और बातचीत करथन। अब ज़्यादा देर न करते हुए भैया, सबले पहली तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। सादर प्रणाम मोर मितान चैनल के जम्मो देखइया मन ला, सादर जय जोहार जी। अपन बारे में सबले पहली बताते कहत रहे हूँ भैया हमर दर्शक मन ला। मोर नाम संदीप यदु है, मैं ह मुजगहन गांव के रहइया हरव। मोर जो पारिवारिक व्यवसाय है वो दूध के व्यवसाय है, हमर घर डेयरी के काम है। मोर पिताजी आज भी दूध के काम करथे। अउ मोर शिक्षा दीक्षा जोन है, मैं ह इंजीनियरिंग करे हव, बीए भी करे हव, ओकर बाद एमए भी करे हव। अउ मैं ह मुजगहन गांव के 10 साल तक सरपंच रहे हव। जी। वहाँ अपन गांव के मैं सेवा करत रहे हव। 10 साल मुजगहन के सेवा करे हव भैया मैं। जी, तो भैया अभी आप मन ह जैसे सरपंच रहे हो, दू पंचवर्षीय बतात हो, तो सरपंच के बाद अचानक से जिला पंचायत के चुनाव लड़े के तैयारी आप मन कैसे करे हो, कैसे सोचे हो आप मन ह? मैं ह, मोर गांव में ए बार एससी महिला के आरक्षण हो गए, जिला पंचायत चूंकि सामान्य सीट है, तो मैं सोचे कि क्यों ना क्षेत्र के सेवा किया जाए। तो मैं ह जिला पंचायत क्षेत्र बर फॉर्म भरे हव। मोर जो जनता जनार्दन है, मोर मित्र दोस्त यार मन सब बोलिस कि अब आप ला जिला पंचायत के तैयारी करना चाहिए करके, तो मैं जिला पंचायत क्षेत्र के तैयारी करत। अच्छा, तो आप मन के ये जिला पंचायत क्षेत्र में कतेक गांव है भैया? मोर जिला पंचायत क्षेत्र में टोटल 18 गांव आथे। जैसे मैं आप ला नाम लेके बतात हव, मुजगहन, सेजबहार, डोमा, दतरेंगा, कांटाठी, कांदुल, धनेली, भटगांव, बनरसी, टेमरी, धरमपुरा, माना बस्ती, नकटी, तुलसी, सकरी, पिरदा, छेरीखेड़ी। अच्छा, पूरा याद हो गया आप मन? पूरा, पूरा एकदम याद है, अपन दिल में है पूरा गांव ह। क्या बात है। चलो भैया, और हमन ह बातचीत करबो, दाई घलोक हवे सियान। जिला पंचायत लड़त हव, मुजगहन वाला हरव संदीप यदु, बल्ब छाप में वोट देना है। चिन्हथस नहीं दाई एला? हाँ। अच्छा, कौन गांव के हरे? मुजगहन। मुजगहन के? त कोन ला जितात हो ए दरी? इही ल जिता देबो। ऐसे? हाँ। चल ठीक है भाई। तो भैया, आप मन ला जन समर्थन अभी कैसे मिलत हे? जनता के गांव गांव जात हो तो कैसे टाइप के प्रचार प्रसार चलत हे? जनता मन के कैसे मया दुलार मिलत हे? भारी जन समर्थन है भाई, सब एकदम मतलब पब्लिक मोर साथ बढ़ चढ़ के हिस्सा लेवत मोर चुनाव प्रचार में। मोला एकदम अभिभूत हव मैं जनता के जो जन समर्थन और आशीर्वाद से। अच्छा भैया, आप मन इंजीनियरिंग के पढ़ाई करे हो करके बतात रहे हो, और घर में बढ़िया रोजगार भी हवे, तो ओकर बावजूद भी आप मन ह आगे और जो है नौकरी के तलाश नहीं करे हो। बढ़िया आप मन इंजीनियरिंग पढ़े हो, घर में रोजगार है, ओकर बावजूद भी आप मन ह राजनीतिक क्षेत्र जुड़े हो। आप मन के राजनीतिक क्षेत्र के बारे में बताहू, कैसे शुरुआत होइस हे, का कुछ कहानी है एखर? मोर शुरू से समाज सेवक भावना रिहिस मोर में। जब मैं पढ़त रहेंव तब नाली उली साफ कराए बर सरपंच जी जगह जाऊँ, ओला निवेदन करंव कि मोहल्ला के नाली साफ करवा देतेव, ऐसे करके। तो मोर में समाज सेवक भावना शुरू से रिहिस हे। फिर मैं ह इंजीनियरिंग करत रहेंव, ओकर बाद मोर माता राम ला चुनाव होइस, सरपंच चुनाव, मोर माता राम सरपंच बनिस, पूरा 5 साल कार्यकाल में चलाएंव। फिर जनता मोल फिर, जब आरक्षण मोर ऐसे मुक्त होइस, त मोला लड़े बर बोलिस जनता ह, अउ मोला आशीर्वाद दे के सरपंच बना दिस। जी, तो अभी आप मन ह जिला पंचायत चुनाव अभी लड़त हो, प्रत्याशी हो, तो अभी आप मन के का उद्देश्य है, काला लेके अभी जनता के बीच में जात हो? देखो, पहली का है, जेन जेन मन जिला पंचायत सदस्य बने रहिस ना, ओ मन ला पब्लिक ढंग से जाने घलो नहीं कि कौन बने रहिस हे, का काम है। आदमी मन ला ये नहीं पता कि जिला पंचायत सदस्य काम का होथे। ए बार जनता ल मैं बताहूँ कि जिला पंचायत सदस्य के का काम होथे ओरिजिनली। अच्छा। मैं ह ये उद्देश्य लेके चलत हूँ। मैं हा अगर चुनाव जीत जथंव भैया, तो मैं तीन काम ला अपन एकदम लक्ष्य बना के चलत हंव। जी, वो लक्ष्य थोड़ा बाद में बताहू आप मन ह। आप मन के जो पुराना कार्यकाल के बारे में हमन जैसे बात करबो, सरपंच रहे हो आप मन ह, तो सरपंच आप मन के जो है रहते हुए में का जो है प्रमुख काम करे हो? वैसे तो विकास हर कोई करथे, सरपंच बनथे त आप मन का नया करे रहे हो अपन कार्यकाल में? मैं बिल्कुल बताना चाहूँ और डंके के चोट में बतात हूँ कि पूरा छत्तीसगढ़ में एकमात्र मैं ऐसे रहे हूँ सरपंच, जेन ह 91 झन लड़की मन ला, 9वीं क्लास जेमन पढ़े ल गिस हे, ओला अपन पंचायत फंड से साइकिल बंटवाए रहे हूँ मैं। दूसरा काम मैं करे रहे हूँ, मोर पूरा गांव में सीसीटीवी कैमरा से लैस करवा दे रहे हूँ गांव ला। अच्छा। तीसरा काम, पहली से 8वीं तक जतका भी स्कूल के लइका मन रहिस हे, ओमन ला मैं कॉपी वितरण करत रहे हूँ हर साल। ये काम ला मैं एकदम दमदारी से डंके के चोट में बोलत हूँ कि ये काम मोर सिवा कोई नहीं करे हे। ऐसे? हाँ। क्या बात है बाबा, सही कहाथे। हाँ, सही है। वाह, का नाम है आपके? प्रेम शंकर वर्मा। कौन गांव के हरस? भुरिया कला। तो का कहना चाहो ये भैया के बारे में, ये प्रत्याशी है, का एखर मन के कार्यकाल ला जानथो, का काम? कार्यकाल ला सुने हन, मुजगहन के दो बार सरपंच रह चुके हैं, ये यादव है, इसी के जानत हन। अच्छा, तो सपोर्ट करत हो? हाँ, सपोर्ट तो करत हन। 9वीं के लइका है, हाँ, हाँ। जीत के आना चाहिए। तो काम करवाही बने जीतही त? हाँ। ऐसे? हम पूरा विश्वास है। जी, युवा मन से भी हमन बातचीत कर लेबो। कैसे भाई, का बोलना चाहो अपन ह? हमर संदीप भैया ला हमन ह जितवाना है, बल्ब छाप में खड़े है। मुजगहन के रहने वाले है, दो बार सरपंच में जीत गए हैं। तो युवा मन के लिए कुछ करही कि नहीं, उम्मीद है? उम्मीद है, करही। ऐसे? हाँ। चलो ठीक है, युवा तो कहाथे उम्मीद है ऐसे करके। संदीप भैया, हमन देखत हन बढ़िया माहौल बनात हो आप मन ह, चुनाव के प्रचार प्रसार तेज कर दे हो। और जैसे हमन बात करबो, अभी कतेकन गांव घूम रहे हो, का रणनीति है आप मन के? मैं हा पूरा 18 गांव ला तीन से चार बार घूम चुके हूँ। अच्छा। हाँ, अब मोर बैनर पोस्टर पाम्पलेट आही त मैं पूरा घरों घर, डोर टू डोर जाके प्रचार प्रसार करहूँ। हाँ। अच्छा, कोन ला आदर्श मानथे? कैसे आप मन राजनीतिक क्षेत्र में आए रहे हो आप मन? मोर परिवार में तो कोई ह राजनीति में नहीं रहिस भैया। मैं हा स्वयं अपन काम करके यहाँ तक पहुँचे हूँ। मोर राजनीतिक जीवन में अगर मैं हा अपन आदर्श मानथंव तो स्वर्गीय अजीत जोगी जी ल मानथंव, माननीय सत्यनारायण शर्मा जी ल मानथंव, बृजमोहन अग्रवाल जी ल मानथंव। अच्छा। ये तीनों झन के काम करे के तरीका ये मोला बहुत पसंद है। जी, जी। एकर मन के जो समाज सेवक भावना है, ये मोला बहुत पसंद आथे। तो मैं ये मन ला अपन आदर्श मानथंव। जी, यदि आप मन ह अभी चुनाव जीत जथो, मान ले जाए, अभी प्रत्याशी हो, तो का आप मन के प्रमुख ऐसे काम रही जेला आप मन ह सबले पहली कराना चाहो? देखो, सड़क, बिजली अउ पानी, ये तीनों तो मूलभूत सुविधा है, एला त सरकार करबे करथे। मैं तीन चीज के अपन लक्ष्य लेके चलत हूँ। अगर मैं जिला पंचायत सदस्य बन जाहूँ ना, तो मैं ह सबसे पहली तो अपन क्षेत्र क्रमांक 1 में, जिला पंचायत क्षेत्र में एक निशुल्क एम्बुलेंस के व्यवस्था करहूँ। अच्छा। कोई भी गरीब परिवार ला जैसे इमरजेंसी हो जाथे, तो ओकर पास साधन नहीं रहे अस्पताल पहुंचाए के, तो मैं ह ओखर मन के लिए निशुल्क एम्बुलेंस के व्यवस्था करवाहूँ। दूसरा, मैं एक निशुल्क मुक्तांजलि वाहन के व्यवस्था कराहूँ, 100 वाहन के। हमर गरीब मन, गांव मन में देखथन कि जौन गरीब परिवार है, ओकर कोई अस्पताल में खत्म हो जाथे या घर में कोई खत्म हो गए, तो ओला पोस्टमार्टम के लिए लेगना है, या अस्पताल में खत्म हो गए, ओला घर में लाना है, तो ओकर घर जाके गाड़ी के व्यवस्था है का, गाड़ी है का तुम्हर घर, ऐसे पूछथे। वो बात ह मोला दिल में लग गए है। तो मैं चाहत हूँ कि एक 100 वाहन के भी मैं निशुल्क व्यवस्था अपन क्षेत्र के लिए करहूँ। तीसरा काम करहूँ मैं हा, जेकर घर भी कोई भी प्रकार के मरिया हरिया कार्यक्रम होही, शोकाकुल परिवार ला 5001 रुपये मैं अपन तरफ से हर परिवार ला दूँ। क्या बात है। ये तीन काम मैं बिल्कुल अपन जीवन के लक्ष्य बना के चलत हूँ भैया। नहीं, अपन देखथन कई बार इसे वादा होए के बाद भी जो है कई झन मन जीत जथे, वो वादा पूरा नहीं कर सके। तो आप मन का गारंटी देना चाहो जनता ला, का आप मन के ऊपर कैसे भरोसा करही? मोर पिछले रिकॉर्ड ला जनता ह पूछ सकथे मोर गांव में जाके कि मैं जो बोले हूँ वो करे हूँ भैया। और मैं हा एकदम जमीन से जुड़े हुए गांव के निवासी हरव। और ये तीन काम ला त मैं अपन जीवन के लक्ष्य बना ले हूँ। एला त मोला करना ही है, चाहे कुछ भी हो जाए। देखो, का है, चुनाव में बड़े बड़े पार्टी खड़े है, सब पैसा वाला धन्ना सेठ मन खड़े है, तो ओमन दारू बांटही, पैसा बांटही, कुछ फर्क नहीं पड़ने वाला है। जनता ह मोला दिल से आशीर्वाद दे चुके है अउ मुही ला जनता ह चुन के ये क्षेत्र के जिला पंचायत सदस्य बना। जिला पंचायत में खड़े हो दाई, मुजगहन वाला हरा संदीप यदु। चिन्थस नहीं दाई एला? हाँ? हाँ। त का सोचे हो ये बात? वोटिंग देबो। देबो? हाँ। अच्छा, चलो ठीक है। का छाप में खड़े था, देबो दादा एला। छाप, बल्ब। हाँ, देबो। चलो ठीक है। बाबा, का बोलना चाहो, चुनाव आवत हे। हाँ। का सोचे हो? देबो नहीं का, तुही मन ला। कौन खड़े हे? संदीप। हाँ, आखिरी में अउ का कहना चाहो आप मन, का अपन जो है जो आप मन के क्षेत्र के लोगन हे, मतदाता हे, ओमन ला का कहना चाहू? मैं बस अतके कहना चाहूँ कि एक बार अपन भाई ला अवसर दे के देखो, अपन बेटा ला अवसर दे के देखो। मैं आपके विश्वास में एकदम खरा उतरहूँ अउ मैं जो बोलत हूँ ओला मैं करके देखाहूँ। अपन वादा से पीछे नहीं हटंव मैं। ऐसे है ना? बिल्कुल। भैया, सुने हन आप मन बड़ा सुघर सुघर गाना घलो गाथो, आप मन के आवाज में गाना भी सुन लेतेन कहात रहे, तो कौन सा गाना सुनाना चाहो आप मन? मैं हा वैसे गाना नहीं गाऊँ, मतलब दिल से जो निकलथे थोड़ा बहुत गुनगुना देता हूँ। तो मैं हा जनता के लिए गाना गाना चाहत हूँ। देश मया के भारत गीता, दाई ददा मोरे राम अउ सीता। दया मया मोरे परवा छानी, पर के सेवा मोर सिखानी। इही मोर जिनगानी, मैं लहरिया हंव गा। सीधा म सीधा नहीं त डोमी करिया हंव रे, मैं छत्तीसगढ़िया हंव रे, मैं छत्तीसगढ़िया हंव रे। क्या बात है, बहुत सुघर भैया, बहुत सुघर। आप मन ला बहुत बहुत शुभकामना है हमर तरफ ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय जोहार भैया, धन्यवाद।